बिल्कुल, बिल्कुल, आप मन देख सकते हो कि मोर छइहां भुइयां 2 के उदय यानी मन कुरैशी घलोक आ गए हे और ये सुघर वीडियो आप मन देखत हो प्रभात टाकीज के। आप मन देख सकते हो कतना दर्शक मन हा ओखर साथ सेल्फी लेबर कतना उत्सुकता हे और मन कुरैशी जावत हे, सुघर ओखर अदाकारी ये पिक्चर में हमन ला देखे बर मिली। मन कुरैशी सुपरस्टार छत्तीसगढ़ के। और तो संगवारी देख सकते हो आप मन, दीक्षा जायसवाल आवत हे, एल्सा घोष से भी हमन बात करवाए हन और दीक्षा जायसवाल पिक्चर देख के आवत हे, वे कोशिश करबो बात करे के, का कहना हे पिक्चर ला लेके। बहुत भीड़ हे तो बात करना शायद संभव नहीं होही। फिलहाल आप मन ये वीडियो देखो, सुघर एल्सा घोष दीक्षा जायसवाल के संग नजर आए। एल्सा घोष, दीक्षा जायसवाल दोनों के जोड़ी सुघर हेवे। अतका पब्लिक के रिस्पॉन्स देख के सब मेहनत सफल हो गया हमर। दर्शक मन ला बहुत बहुत धन्यवाद। देख सकते हो कितना भीड़ है, बिल्कुल। पिक्चर मा एल्सा घोष अउ दीक्षा जायसवाल के खूबसूरती पिक्चर मा देखे बर मिली सुघर। अउ दीक्षा जायसवाल के सेकंड पिक्चर हरे, बीए फाइनल ईयर आय रिहिसे, अब जोन हे मोर छइहां भुइयां 2 रिलीज होइस हे। अउ कतना जबर फैन हे आज, वो देख लो, आप मन देखो, मोर छइहां भुइयां पहला पिक्चर के उदय के मुलाकात होवत हे दीक्षा जायसवाल से। बिल्कुल बड़ा सुघर पल हे एहा। आप मन देख सकते हो प्रभात टाकीज के नजारा पूरा खचाखच भरा हे। अभी पहला शो अभी रिलीज छुटिस हे, अब दूसरा शो के तैयारी हे, लेकिन यहाँ दर्शक मन के जबर भीड़ हवे, बहुत भीड़ हे, गर्मी घलोक हवे, लेकिन ये दौरान मोर छइहां भुइयां ला लेके लोगन मन में जबर उत्सुकता हे। दीक्षा जायसवाल अभी जावत हे अउ पूरा फैंस मन से घिर गे हे। उदय, मोर छइहां भुइयां पहला पार्ट के हीरो जोन उदय रिहिसे, वो भी आए पिक्चर देखे बर। कैसे इतना गर्मी क्यों बढ़ा दिए हो आप? मोर छइहां भुइयां पहली पिक्चर के हीरो अउ प्रकाश अवस्थी घलोक आए पिक्चर देखे बर। भैया, पिक्चर देख रहे हो का? पिक्चर देख रहे हो का? पिक्चर देखे हो? पिक्चर ऐसे बने हे जिनला मैं ये बोल सकत हूँ कि सोच से परे, बियॉन्ड the imagination film बनाए हे भैया हा। और एला सुपर डुपर हिट होए से कोई नहीं रोक सके, काबर कि जतका फिल्म में मसाला चाहिए, पूरा मसाला है। और कमाल के मैसेज है, कमाल के गाना है, कमाल के एक्टिंग है, सब जन बहुत अच्छा परफॉर्म करे हैं। मैं सतीश भैया और पूरा टीम, मन, दीपक, बुबुन, सॉरी, एल्सा और दीक्षा, सब ला बहुत बधाई देता हूँ, पूरा टीम ला बहुत बधाई देता हूँ कि इतना शानदार फिल्म में काम करे हैं। और मोर छइहां भुइयां जैसे हिट होए रहिसे, वैसना यहू हिट होही, ओकर से बड़े हिट होही। मोर शुभकामनाएं। तो ये प्रकाश अवस्थी सर के यही कहना रहिसे कि पिक्चर सुपर डुपर हिट होही अउ पहली से भी जोरदार है। बिल्कुल बहुत बढ़िया है। अगर आप मन आहू परिवार के साथ देखू पिक्चर ला, मया दुलार दू, बड़ा सुघर है। और पूरा स्टार कास्ट जो मोर छइहां भुइयां पहली पिक्चर के जोन हीरो हीरोइन रहिसे, वो सब्बो झन आए हे ये पिक्चर ला मया दुलार दे बर। और आप मन देख सकते हो बड़ा भीड़ है ये प्रभात टाकीज में। और बड़ा सुघर सुघर कमेंट आवत है, अउ बातचीत करे कोशिश करबो, कोनो स्टार अउ मिली त। मोला तो बहुत अच्छा लगिस पिक्चर। और सबले पहले सबला जय जोहार, जय छत्तीसगढ़। और ये पिक्चर में तीन गाना है मोर, टूरी आइसक्रीम खा के फरार हो गे, बड़ घमंड टूरी तोला लंदन के पानी में, हो गे मैं बेहाल। और बाकी पूरा पिक्चर भी बहुत जोरदार है, बहुत अच्छा मैसेज है, एक पारिवारिक पिक्चर है, आप मन अपन पूरे परिवार से पिक्चर देख सकत हो। तो पूरा छत्तीसगढ़ वासी मन ला कहना चाहता हूँ कि मोर छइहां भुइयां 2 ला देखो। पहला पार्ट आप मन देखो, ऐतिहासिक पिक्चर है, दूसरा पार्ट के भी आप मन ओकर वो बने हो, तो आप मन ला कैसे महसूस होवत है ऐतिहासिक पिक्चर? हाँ, देखो, मोर छइहां भुइयां 2 से जुड़ना ही अपन आप में एक ऐतिहासिक, मतलब, बात है। काबर कि आज से जब 24 साल पहले ये पिक्चर रिलीज हो रहिस, तो हमन भाई टिकट कटा के देखे रहे, और आज 24 साल बाद ये पिक्चर के हिस्सा बनत हन, तो एक ऐतिहासिक फिल्म के हिस्सा बन के बहुत ही गौरवान्वित महसूस करत हन। कैसे लगिस पिक्चर आप मन ला? बहुत बढ़िया लगिस पिक्चर। पहले अउ अभी पिक्चर में का अंतर है? बहुत अंतर। पहली पिक्चर की जो कमी है ना, उसको इस पिक्चर ने पूरा किया है कमी को। बहुत अच्छी बनी। मोर छइयां भुइयां गाना जब चलत रहिस, आप मन ला कैसे लगत रहिस? बहुत अच्छा लगा एकदम, सुनते सुनते को बाहर एकदम घुमावदार और तो बहुत बहुत बढ़िया गाना बना। पब्लिक एकदम ताली पीट रही थी, एक मंत्रमुग्ध होकर देख रहे हैं। पिक्चर खत्म होने के बाद भी आदमी वहाँ से, दर्शक हिले भी नहीं। जो चाहिए, पहले पिक्चर में ये सब नहीं दिखाए थे, अभी बहुत सुंदर दिखाया गया है कि किस तरह से वो वहाँ से आते हैं, शहर से आकर के अपना गांव बसाते, दादा का जीवन को बदल देते हैं, गांव का दृश्य बदल देते हैं। दर्शक एकदम खुश हो जाता है, खुशहाल हो जाता है परिवार। बहुत अच्छा लगा। कलाकार लोग अच्छा काम किए हैं, टेक्नीशियन अच्छा काम किए हैं, डायरेक्टर और प्रोड्यूसर, ये सब बहुत अच्छा काम किए हैं। और मैं सभी दर्शक, प्रोड्यूसर, कलाकार, सबको मैं आशीर्वाद देती हूँ, अनुरोध करती हूँ। पब्लिक ला पूछो कैसे लगत हे पिक्चर, जेन झन मिले। तुमन पिक्चर देखे हो कि नहीं? हाँ, मैं देखे हूँ, दादी मन साथ बैठ के देखे हूँ। कैसे लगी पिक्चर? बहुत बढ़िया लगी। मैं तो दो तीन बार रोए घलो हूँ, काबर कि गाना मैं पहली सुने हूँ मैं। अच्छा, अच्छा। हाँ। रोए। जो दादी बताए। बस, यही सब कमेंट मिलत हे, सब जन के पसंद आत हे पिक्चर, तो मोला बहुत खुशी हे। सब जन तो कहत हे कि अनुज शर्मा जो है वो बहुत कमाल करे रहिस हे, लेकिन दीपक के भी बहुत कमी, अनुज के कमी नहीं लगिस कोई ला, सब जने की। पहला पिक्चर के हिसाब से एक्स्ट्राऑर्डिनरी काम करे। संगवारी हो, मोर गोठ बात आप मन ला कैसे लगिस हे, मोला कमेंट करके जरूर बताहू। अउ मोर चैनल में घलो जुड़हू। मोर चैनल के नाम का है संगवारी the लोक मीडिया। मतलब मैं छत्तीसगढ़ के अवैया नवा पिक्चर के बारे में आप मन ला अपडेट देवत रहिथों। एखर संगे संग हमर छत्तीसगढ़ के कला, लोक कला, संस्कृति, परंपरा ला घलो भी आप तक बगराए के कोशिश करथों। तो अभी बर अतनेच, मोला दो विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।